भावना कैसा नहीं तई है कची बहुत ज्यादा हमरा से प्यार करे ना खत्म माई के मन करता के लता वाला दे दी दूल्हा तेनु तोरा काम दिन कहत रही कि हाथना जन बतियावे के कहरे जन बतियावे कहरे त तेहू कहत रही कि का है अपने आदमी से नु बतियावतिया माई के बात सुनबो के उनकर बात सुनबो बतावा हमारा के ना उनकर अरे माई माई काबू ना कन्या नो की नहीं के न कहे के ई कुछ छिपावे के बानू कि एक पहले बियाह भइरे उ में रनुआ भाग होइले घी बा तन के सिले ले जा अरे ना ना मिलन है घी ना खाई ना ना घी ना खाई जे ढेर घी ना खाए इन जा कितना बढ़िया बाई आई एक गोड़ पे दौड़त आई खियावत आई पियावत आई हमनी के घरे जइहन त का होई कुछ ले मम्मी जी रावरा दीदी जी ना ना कन्या कुछ ना लेबो कमी नहीं है ना पिया में खइला के बाद एक गिलास दूध पी लेवे के होटल अरे काय करे बाहर घर रही ऐसे तो हाथ ना मान जान करतई आई भई लागले ना हां दूध का भैंस बानी स ना हां हम कहिए बैठ ना हां बा करी त 3-4 को बानी स जाय दा तू अपन जइबू त जे सुख करबू हमनियो के कुछु के तारा दुख ना होई जानलू कन्या जा तू खा लो जाई खा ले कमी नहीं है जा बुच्ची तुम खा पिया हमके कुछ ना चाहिए काहे हंसते नहीं जीरा अपन बतिया बताओ करे बात ना कोनो गलती भइले त ना बोल दे जा भाई कोनो गलती नहीं सब ठीक और कुछ ले आई ना कुछ चाहे न त तारा से बोलम जा ठीक बात है माई का परसिया ताक के हंसत रहस लड़की ठीक भी हो देखिन जा हमारा लड़की में कौन दोष नहीं है ना ना हमार लड़की पढ़ल लिखल सब गुण के याद आ सब कुछ के थी बहुए रउआ सबके ऊपर बा का कहता नहीं जा ना के जवाब दे देती जे तो ठीक रही अच्छा सब ओके बा हमनी तरफ ओके भाई अब एमे खिचबी चाहिए चीज चाहिए ना तो बियाह के तैयारी करी बियाह से पहले हम चाहत रहे कि खाली छेका हो जाए तो ठीक रही आई कि हम छेका हो लइका के छेकी ना जाए ओकरा बाद बियाह करने तो बढ़िया हां लोका छेका कहिए के थी होला कोनो दिक्कत नहीं है हमारा केल पार्टी को 10 गो आदमी जाई गाड़ी घोड़ा क के कोनो बात ना उतना खाती हमनी के भागल नहीं कि जब हमनियो के शौक बा कि अपना भाई के धूमधाम ले बियाह कर दे आदमी रोज ऐसे ही खा लगा 10 गो लिया के चाहे 20 गो लिया के कोनो दिक्कत नहीं है चल ठीक कोनी हरावा से कि नावा नगर ही तई क्वेश्चन हरावा के पता लागल हमारा बाई हमार ननद के एगो जिकवाई थी भाई भगिनी ना के त कहत कि पता लगा ना अपन ही तई न तईले ठीक बा ठीक है और कुछ ले आई ना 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 कुछ नहीं चाहिए चल बबुआ जीरा उरा कुछ कह ना ना सब ठीक अरे मैया ठीक है पर अच्छा के का कहे के पैसा खर्चा खाली करवावे के फेर में लाग हाथ रहे में तो ना हो कहबे अभी तो हां हां कह के जाए के अभी कुछ पता लगी तबे बियाह कर दिए चुपचाप बताओ इने के कह के मने शादी भइल त कुछ आई के कोई भी इस समय एकदम मुंह बंद कर के लड़किया कुछ देहाती ढेर निकल आवत अरे तो देहाती बिया त का ये देहाते के बिया नु त टिक जाई बुझाइल तोरा का बुझाता शहर के आइए संतनियो से दुख भाग दिए सन ना अभी आई नो शहर में को जाइले नु रहे कि मुंह पे लात मार के चल गई नहीं के कहे के बच्चे चुपचाप कोली मोन ये करे के तनी मालिक बना देना बड़ बड़ बोले बन जरा मालिक आए खातिर लिया कहले हो सन देखे खातिर अपने से देख सुन ले रहता सन ये सब वैसन बाने नु के आगे के घर की समझाओ तो बुझाता है बुझाइले हो गई हितैयो में तुम भी कुछ बजा रहा है ना एक लौड़ी हाके ना लड़ी तो अगर पेट के पानी पोछी समझी हां खा के आए तन की अच्छा ठीक है चला चल बतिया ली है ठीक ना भैया ये गिलास दूध तू पी जाइए बिछा के पी जाइए ए हम खइया के बाद दूध ना पियम ते पी जो माई ना जगह तो बढ़िया ले बतिया ली है लड़किया ले नंबर ऊपर ले लिए ठीक ना ठीक बा अब तोरा कहू मैं कहे सुने के बा ना हम पूरा गांव के बिजोड़ लपुआ हम ना ई नंबर ले चलते हैं ना हवा ना मारे बंद कर सन ना तो बनल ए माई कुछ भी आई बोली आई बकरी लड़किया के खा ले बेटा से खाली तो में 500 काम दे दिए ना बगो 500 काम दे दिए अब सॉरी ले बट तुम दे दी अरे उनको तो आई बोल दे बहिन खसरा इन्हें के जाके बहुत ना होता लड़किया के गांव में
मामा गाँव का नहीं कसन करे नहीं कसाइले को मैंने हे हम देखा हे सब कोई आई कहाँ देखो नहीं जा कहाँ देखो ना खा लेनी है मम्मी जी। हाँ खाते हैं। खाना में मत लेके आके छोड़ दे जा। अरे इसका हम हटा दे तनी आवता नहीं। ना रे चना का बिया देख ले काम करता भी है इसे अच्छा दे इतना चना करे ते करने बत यही टाइम में भड़ कर लेके जाई कॉल पर पागल तो ऐसे हम लड़की खोजबे करी हमारा खातिर। अरे वो जाए तो तनी 19-20 होला सुधार दी चुप रह हरे रेखा चल सा बढ़िया से देख पूछ लिए ठीक है ना लड़की के बारे में बढ़िया से जान सुन ली है ठीक। अरे लड़की के बारे में और चल लड़की तोरा हुए तू लेखा नहीं खेला मोबाइलिया का है ते कोई भी बात ते ये यहाँ तोरा लड़की पसंद भी है हमरा ठीक लागत है घर परिवार के देख कली हमरा अच्छा लागत है पैसो देबे मैंने मुंह दिखाई पैसा ना देबे सही हो जाई मिले जी तो। अरे ते दे हमनी के तो जाई तो देबे कर जी ते दे दी अपना से ठीक बा हमारे बा पैसा हम दे देम। बा कितना दे देम दे दी 1500 ये नु देबे ई पहले कंफर्म ना करबे 1000 दी कि 500 दी 1000 रुपया दे दी है ठीक बा ठीक हो जाके मार्क काटा दिमाग से ना तो बात ये है ना तो जान दिखा दिए भाव छाओ कि हम हईसन हई फोन आवता मामा करता ना दो ये तो बतिया मामा लेखना मामा तोर ना मामा हमने अरे मामा हमार उ तो फंसा के रखले बोन हमरा के काहे अब ना कब कर फोन बिया कर बा हम सोचते हैं शहर में रह बढ़िया कपड़ा कपड़ा पर ऐसे लड़की ठीक भी है कोई दिक्कत नहीं अब खिसियात कपड़े ठीक भी है लड़की ठीक करले रहता जो हालतू के बतिया करले आ तो चलो जो निकल जा कुछ पूछबो करी खुद के बियाह शादी के मुंह पे एकदम लाइन के नहीं के इना के बक्सिया कह दी है ठीक बा कह दिए मैया के नाम कि मैया हमर मेरा नु एगो भाग बोल पटसी माई कहा जाने कहाँ चल गुलिया अबे ले ना माइक हमारा जाए के बता हम मोबाइलवा पहले तो कहा जाने कहाँ बैठले भाई जाके गर्मी अरे लगा मोबाइलवा तो पर्स में रख दे देम का ले बस कड़ा दिमाग से ना बतियम ढीला दिमाग से बतियम ये नु हां जो लगता है कि पहलवानी कर जाता नहीं कड़ा दिमाग से बतियम का नाम हो ऐसे थोड़े पूछो राम जी दो गीत ना तक यहाँ आइल रहन सीख ते हित ना है से ठीक जो मैं तो गोबर सिंह हमारा के समझ ले पूछो कड़ा दिमाग हर जो जा तनी जा लूरे रहन ना बुझाई यही से यही रहनी से तब मगु छो के भागो जाए दो भगवान के दया ले लड़की ले बियाह शादी सेट हो जाई निम्न बियाह हो जाई नु भगवान जी तारा के कसार चढ़ावे आई जन कैसे कि वो तो 76 रहे कि एकरा के छो के भाग गइल ई बात जान जे जने कनियो के त बियाह हो ना करे चन तो पले ढाकल आदमी जनैले नहीं खे हो जाई तब जानिए के का करियसन आई मान तन बियाह शादी हो गइल जानियो जे सन के पर पहले बियाह भरे भाग गइल तो ओरे कुछ करना पैसा अभी तो अब सुन लिया सन त काट दियो सन बियाह हो कहाँ का जाने कहाँ बैठले पैसा लाइनो नहीं खींचा आयो दादा बुच्ची जी हम भौजी असही हंसे के बा बढ़िया से रहे के बा ठीक बटे पाहुन जी आवत तनी हमरा डर लागता कुछ पूछो जा मत हो भौजी हमरा आ का पूछी पाहुने न बाढ़ न पाहुन का पूछी हम हैं भौजी बस तू बस खाली बढ़िया से पसंद आ जाता ठीक ठाक कर सब मोबाइल दे देस तब अपन बातचीत होत रही ल जाई हम ठीक बा आ डेरा मत तनी धीमे धीमे ठीक आई पाहुन आई बैठी आइए अपन भाई घर छोड़ दे ले रही बुच्ची जी कुछ कमी होई त बोलन ठीक बा पाहुन ठीक है पानी ले आधा खाली भौजी एक गिलास है चाय पानी इंतजाम करके लेके आओ ठीक है चाय बनावे जाता हूं ठीक है क्या नाम छोटी कुमारी पढ़े लो कौन क्लास में इंटर में सब्जेक्ट का बा अभी तो नहीं कलर सोचले कहत राम भाई के सोच समझ के लिए जब एडमिशन नहीं भइल मैट्रिक इन साल देलू अच्छा ठीक बा ये बताओ घुमा फिरा के तारा हम ज्यादा सवाल ना पूछो ऐसे कि हम कोनो इंटरव्यू करे तार नहीं है हमरा बस वही सवाल की जरूरत बा कि बस हमरा तू गृहस्थी के चला सको हाँ अगर तारा पढ़ लिख के कुछ बने के मन होई तो उतना तक हम कर सकते हैं तारा खूब बढ़िया से पढ़ा लिखा के वो लेवल तक पहुंचा सकते हैं अगर पढ़े के मन हुई तो और मन करत रहे कि साइंस ले तो फिर मन में आवता आर्ट्स से ले ली कि क्या करी साइंस लेवे के मन करता है लेकिन साइंस ले का मतलब कि 2-3 गो ट्यूशन भी करेगा हाँ
कोचिंग भी न करे के पड़ी त 8 से ले का करो। ठीक बता साइंस पढ़े के मन बनू टेंशन मतलब तू साइंस पढ़ी है तारा खातिर हम रूम लेके दूसरा जगह रह गांव में ना रह ओजे ले पढ़ी है का दिक्कत बा पढ़े वाला के हम पढ़ाई ना जे पढ़े वाला होला देखो हम बस उतना कोनो ज्यादा बुजुर्ग ना है बहुत चीज बोल देनी ई बताओ एगो सिंपल सा बात हम तारा पसंद बानी जब माई बाबू के पसंद बानी त हमरो के पसंद बानी। ऐसा नहीं है कि माई बाबू के हम पसंद बानी तो तोहरो पसंद बानी हम हमार बियाह तहारा ले होता है तहारा हमारा साथे पूरा जीवन के निर्वाह करे के बात बुझत रहो ना हमारा तहारा साथे तो सबसे पहले हमारा तहार पसंद मिले के चाहिए बात बुझत रहो। हां जी बुझतानी। तो ई बताओ कि तहारा हम पसंद बानी कि ना माई बाबू के छोड़ो ठीक बानी। ठीक बानी नो हमरो रखे पसंद अरे हमरो रखे पसंद बानी कि ना तू तो लाखों में एक बार सही में कहीं से काटे जरूरत नहीं खू तो हम थोड़ा सा मजाक करी ना मजाकिया टाइप के आदमी बुरा मत मानिए अगर कोनो बात बेकार लागल हो तो सही में पसंद बानी। तू हमरा के बहुत ज्यादा पसंद बाड़ू हम तारा के कुछ गिफ्ट में देवे आइल बानी। फोन हम देखनी है तभी बतिन काहे केकरा के फोन ले ले बानी। देखो फोन है और एकरा में पैसा बा 1000 रुपया डिबे में वो ले ली है ठीक है और रख दे ई फोन में सिम भी बा सिम डाल देले बानी अपना नाम से डाल ले बानी आ बस हमार नंबरो बस सेव होकरा में ठीक नो और माई ओरी बोलिए ना मम्मी ओरी काहे का दे ई काहे फोन देले हा। अरे हम अपना होखे वाली मेहरारू के देता नहीं कोनो दुनिया के थोड़े देता नहीं और तू इतना संस्कारिक व्यवहारिक बाड़ू कि कोनो दिक्कत नहीं कि हमारा तू बहुत ज्यादा पसंद बाड़ू ठीक ना तू हमारा फोन करके बतिया सकलू कभी भी जब मन होई तब बेहिचक बतिया लियो कौन चीज की जरूरत होई तो बेहिचक हमारे लिए कह दिया ठीक बाटे ठीक बनू हमनी के मर्द में रहू तो बाद में बनल जाई पहले हमनी के मित्र बनल जाई एगो मित्र लेखा रहल जाई ठीक बा ठीक है तब जाई ठीक बा यहाँ पर कितना नीक बानी आए माना जाना तानी भौजी और माई और कहत रही सके देखिए लड़का बढ़िया बा बढ़िया से बोलिए बतिए रही कुछ को मरद जैसन खोजे सोचत रही नु इसने हमरा के मरद मिल अब मन कब शादी बियाह हुई तो मन में चुगा कुटे थे फोनो लिया के देते नहीं जाता नहीं घर में पहले भौजी के माई के बता देंगे ओकर बाद ना खोला माई जिसे कही तैसे अरे का जरूरत बा आई ना ना ऐसा बात नहीं है धीर दामाद के खाली हाथे ना सौदा जाए पसंद हो जाला नु त अपन देन लेन बढ़ जाला कोनो दिक्कत ना ला बुचिया आए दादा छोड़ दिन हमार त बियाह शादी हो गइल बा हमारा के देवल जरूरी बा समदिन जी दिन बार जल्द आए धरावे के बा हाँ देखी निक से ठीक करम जा हने हने आवा देन लेन में कमी ना होई हमनी के ठीक बा अरे ला ना है छोड़ दी बुचिया रौरे घरे नु जाए वाला भाई ठीक बा गोड़ लागत है खुश रहे गोड़ लागत है खुश रहे खुश रहे रिश्ता मजबूत हो गइल सब कुछ थी बा ठीक बा सास के बोलावला सास अरे खूब खुश रहो सास के लगा खुश रह जल्दी हमरा घरे आ जा जा घर में जा ठीक बा जाता है राव राम आवना तो बढ़िया समनी के रखम जा किया पिया के मोटावा आई जा नहरिया पहले छोड़ दी ठीक बा गोड़ लागत ना ना कोनो गलती ऐसा बात नहीं ठीक बा चलो ठीक बा ठीक है घर परिवार लई के विचार की करता तोरे ऐसा मेथे नहीं हां बहिनिया काटने गोर भी छी लइकावन की देखत कैसे बोले लइको ठीक बा पातर चितर बाटे लेकिन ठीक बा देखिए बात कहत नहीं आ गांव घर में केहू से कहे का नहीं कि हम के 10 रुपया ठीक होई बा ठीक है भागल काय घर के देखल चाहता रे कुल चिपुका करत जा ना तो कदे से भाग परा के करते स नेवता जो ना घरी छापा तो घरी आदमी जाना तो और खाना के बिया कब होता मिठाई जितना ले लेंगे बटे हां बटे ना भाई चलो जाए दो अपन बढ़िया से अइलसन खइलसन पियलसन मार मार जाद कोई नहीं ऐसे कम बात बा हटाई तो मम्मी जी गोड़ावा हेलो देख बाहर के निकाल दो सरिया में के हां ये मम्मी जी मन नहीं के करत ना कि सही हां
आ कनिया नु की लिप दिका दूर दूर हो गेल बाटे हमारा छका हो जाके हो गेले जा कहिया कह दे जाए के खून भइल बउए ऐसे काहे कहतनी कि हमरा ई हो ठीक है कहतनी हटाई त बुची जी गोड़ावा ररस ना करब त के करस अरे छोड़ी रुक रे तोरा इदी पति होत बारे कौन लगे कि काहे न लगे पानी सब का जाके होने वाला त बत्ती आवेला कोना कोनी में त जाई के भाभी कॉलेज पे आ फरामो भरे के बा ऐसे तो भरवाइयो देखी मम्मी जी हां कनिया नु की सेवई खाए के मन करत ले आई ना तनी दूध हो त अच्छा त ले आ दे तनी में का पावर दूध में हो कितना हां ये मम्मी जी पावर दूध में हो जी कथी पैसा खाली भेजे दूध में बनाई त ना न होई खाए पे तो आधा किलो दूध ले दे मोर पानी में डाल के बना दे घबरा जाता नहीं कदम हां वो एकदम खूब चलू के लो खाएंगा मोहर लग के खाता नंबर भेज दे वही में डाल ना जी बात कहा कोला हई दे दे ले बहा अरे बात में बती है ऑटो में जो फोन रख हां जी अरे सरी में गोबरा का ना जाता नहीं ओके तो फोन करता नहीं चुनो पे बा का सुनो तनी एक गोबर क्या करिए कहां बा ओए भीतर बचे गाय निकाल देले बनी भैंस मुंह लटकावले बानी बोली ना कुछु कनिया नु क्या हम बोली रे का हम कही काहे से क्या कहले कही बानी रे माई साला कहीं का किस्मत के हमनी के बड़ा हीन बानी करे का करे छौड़ा तब हतना रुपया पैसा लगा के सब ठीक ठाक कोई नहीं जाए गान तड़े जेवना ए मैं दोनों सरिया में का काट देम ना रे हां तनी मोबाइल दे तो है रुका फोन आई उनकर हां तो मोबाइल देले बन बत्ती यहीं खाती तो दे अरे पहले बात सुन जानते माई का जेवना लइका से कर बियाह ठीक कइले रही जाना वो लइकावा के बियाह भइल बा का ई का कहतनी जी बियाह भइल बा उ छतावना ओकर बियाह भइल बा हाय जन मोबाइल देख के कोई हम जा खा छतावना माई हां आ 2 महीना की 6 महीना लड़की रहे घरे आ के जन कौना कारण भागल बिया अरे छौड़ा माने जब बियाह भई रहे त फिर ए जगह कुंवार कैसे बता देलस ना ओ दिन लइका आइल त ठोक ठठा के छौड़ी बतियावला से बोललस माने हम झूठ माई त बोला ई प्रभात काहे ना हमरा से बतौलो ना अगोई कलन ई त प्रभाते नु हमनी के फंसा देलन उ ओजुग हम भेटा गेलन उतना दिन हम छेका में बर्तन चघौले बानी अंगूठी चघौले बानी ऐसे कैसे हो गई बताओ त हम नोखा गइलनी भेटा गेलन ओकर भाई ओजुग त कहतन कि अब त हमनी के कब भेट भइल बा लागत बर बाराती में त आ हो चिल्ले कनिया बावन तनी फोन लगावा त तू अपना नैहारा कहत रहू के करत हितै भौजी कहत माने पूछ पाछ अरे कर हां रे एकरे फुआ के लइका भेटाइ रहलन नु हुआ भैया हमारा मुझे उहे का बतैले हां उहे नु तो पहले काहे ना पता कइलू जा हो तो हमरा के कहां कुछ बतैले बस अब उ का जानत होइया सब अरे तो तो हम बाद में बतैनी के नंदी को बतैले बन जा हमनी हां के अब बाद में हम ओकर ले फोन क के फुआ ले कहनी के नंदी के बियाह ठीक भइल बा ओइ दादी तो ठीक कहत रही रे छाड़ा की बेटी नु चुपे चापे ना बियाह के चाहे जहां ठीक करो जे कबार जवार आयो कहते नु के केहू के गांव में बताई है मत के माइटर बहुए अरे तो आजकल जुग ओइसन बताब नु कहनी के गांव में ना बतावे के मिठाई बटवा दियो सही सुन चुपचाप रहो मिठाई नु बताइल बा देखो जुगे का माइटर बा अब के लिखे जाना ते जुग मगर इतना कहलावन कि देखो भैया ओ जुग बियाह है अपना बहन के जान करी ऐसे कि ओ जुग कोनो तलाक मलाक नहीं दिहल गइल झगड़ा झंझट भइल बा आके लड़की रहतिया कोनो गारंटी बा कहिया जाके ओ जुग रह जाई या कहिया उ हिसाब ई ठीक कहत जब तलाक नहीं के देले तू कबो नुआ के रह सकतिया सुनो ना देखो में बनल बिगड़ल नहीं खे मान ला हमनी के 20-30 हजार रुपया खर्चा कइले बानी जा देन लेन भइल बा जवन ओको उहो देले बा हमहू देले बानी चलो ए जिगल बात खत्म कर अब छोटिया के माना कर दे बात जितना करी मोबाइलो देले बा उतना संपत्ति के हां मोबाइल 10,000 ले जाए को त ले जाओ काहे के ले जाई हमहू तो अंगूठी देले बानी हम मांगे जतनी ना हम मांगम ना उ मांगी बात बराबर बात बराबर बोल एकरा के कह दी माना कर दे दूसरा के बात चलाओ बदल देओ तो दई सिम बदल दे का मोबाइल देले बस ताक ले ना हित के माना कर दे कि हमरे के बियाह ना होई जिगवा लड़की कहते के ना होई अरे जाके छोटे से कदी ऐसा ऐसन बात बा हम ना कम तो माई ओकरा के समझा दिए छोड़ी हां मई सुन तने दूसरे हाथ में धो ले दे उसी तो जी फोन कर हां हमरा के उ फसल फसा देलन आए कि हमर डाणे तुर के रख देलन रुक जाई माई का तो कहती देखो ने फोनवा काट उहे हवा कट गई का हो गई थी हेने बैठ बैठा जा आराम से सुना का अरे वो जब है सिम भैया कहता था निकाल के फेंक दे क्या फेंक दिसी मां अब बात मत कर आ दिखाई त मोबाइल बात नहीं घर तक है देखो बाप रे बाप
2 घंटा बतियौले बाड़ी अरे 2 घंटा बतियो चाहे 4 ओसे घंटा मतलब बतियो नहीं। वो से मतलब अरे नहीं छोड़ी के। वो जो बियाह ना हुई काहे ना बिया रे बियाह ऐसा ना हुई कि पहला ही के शादीशुदा बा हमने से चोरी चुप बियाह करत रहसन मौगी छोड़ले रहली आ तलाक वलाक नहीं के दिले तो जेबे त गु थपबे ओ जिगवा माले मार के निकाल देसन त का करबे तो अब मान ली कि बियाह कर दें जा मन के लड़का के देख जहाँ ओकर बियाह भई रहे वो लड़का के भाई भेटाई रहे कहता भैया देखी रउआ हित नाता बानी ओजू अपन बहिन के बियाह जन करम ओजू हमारी के झगड़ा झंझट भइल बा तलाक वलाक कुछ नहीं के भइल लिखा पढ़ी कुछ नहीं के भइल तो झगड़ा झंझट मतलब का जिंदगी भर होला 1 महीना 2 महीना 6 महीना ओकर बाद तो घरे लइके जी वही करी तो जाए दे शादी शुदा न बना रखे खातिर तैयार न बना बढ़िया से शादी बियाह पागल है का रे तोरल बतैले एक कहली नहीं हम बतैले त का पूछिए कि छतौना कैसन ही तई ह कची बहुत ज्यादा हमरा से प्यार करे ना खत्म माई के मन करता के लाता वाला दे दे 2 लाख एनु तोरा का हम दिन कहत रही कि हाथना जन बतियावे के कहरे जन बतियावे कहरे त तेहू कहत रही कि का है अपने आदमी से नु बतियावतिया भाई के बात सुनबो के उनकर बात सुनबो बतावा हमारा के ना उनकर संगे रहे के बाद जीवन काटे के बाद कि तो जन के काटे के बाद अरे त ऊ हो रही तेहू रहबे दुनो रहबू कैसे आ जाई ऐसे कैसे नहीं आ जाई हम तोरा के झूठ बोलता नी जब उतारा के दिलाई ने के दया ना जाई यानहरा गोल बियाह हो यानहरा गोल बियाह बतिया चिल्ला दम भाई अरे ए ओकर ऐसन तोरा के 75 गो लइका मिली हसन बात बुझाता नु सुगर में लिया सो हम ना जी हां त हम खोजम जल्दी से हम ना जी हम ओकरा से शादी बियाह करब हां ऐसा नकल भी का रे अरे एक अलग हमन के बढ़िया बात सिखावत जाई कैसे रे बतियावतिया बता ई पहले ही दिन आइला सब मोबाइल दे देला सब बतियावे के लत लाग गइल इनकर परे में मोह माया चल गइल तो कैसे छूट जाई आओ गते गते छुटुक जी चिचिया जमत हम छोड़वा दे मैं समझा दे ओकरा के ओकरे भलाई खातिर हम कहत जाई छोड़वाई सुन जो प्रभातवा के तने लिया ले ओकरो के एक पाह लगाई हम नतिया साला खलसा दारू पी पी के आप बतियावत रहे रुको बेरा हम पी के ओकरा से बतियावत मुर्गा बना के खियाई बा दारू पियाई अरे सब कोई करेला बात तन तीन कम के बोल हमार बात ना रो सब समझी ना जा कही ना नु अच्छा ज्यादा हाला मत कर जा जन भइल तन भइल यही लगले एही एथी पो टप दे बियाह शादी क के ठीक ठाक क के बियाह शादी क दे केहू जनबो ना करे को जगह बियाह कटर है बुझाइल गजर गजर कइला से ना पहले जाई बोलल छोड़ाई हम जात में बानी हां तो छोड़ाई बताओ हम का करी आए हमर लड़की त ठगात रहलिए भला जान गोनी अब खाली एकरा के ये समझावे के बा बुझाए के बा लड़का बुद्धि बा एकरा ओकरा से बोले बतिया के नहीं कि हम जानत नहीं कि बतियले बिया दिन रात तेकरा आदत लागल बा लेकिन आदत छोड़ावे के पड़ी हमरा कट गइल नु बियाहवा आए मेरे गोलम करे जे में ठंडक ए जे कहत रही रे जवन भइल बा तवन बता दोसन कि एगो भागल बिया त ना छुपा लुका के बिया ते कहत रही ते करले कहले रही 50 साल हमारे लिए कहले पड़े कि बताइए मत सब कुछ के त मनवा ये रह के कोई नहीं खे जनता काजे कौन उठल कह देलस एगो बात हमार सुन हमार बात दुनिया के छोड़ कतनो बियाह बाबू माई कटिया नु उआई यही जी ते जानता वे बाबू माई के कहलन बिया के तोड़ ऊपर से ले जाके 5000 10000 का मोबाइल देता कि लरानी ल सोना बतियई हो 25000 के रहे सुन ले हां त अपना मन के नु Vivo 31 रहे कॉल लेती है बियाह तोरा ले ठीक बा नाम हसवैले बनतीऊ आई नाम हस अरे तो अभी हमनी के कहलन बिया अभी अपना बाप मातारी के कहलन बिया ठेले मरी हो अब देखो तनी तो कौन बाप अपन बेटी देता तारा के चुप रहबे कौन बाप चुप त पहले बन जा हमनी उहे लड़की ले बियाह होई चाहे जैसे हो बदियारी करबे बदियारी काहे करम अपने आप उ देखिए ना आई मुंह बावले रहा आवती है मुंह बोले ही बनी अइबे जितना पहले करी पसंद देख लिए सनु तो हमारा तो डर लागत है जितना ठेका पर अच्छा पहले पसंद सामान हो ना तो लेके चल जासन कुछ ना सोच ले, होई पैसा टेंशन कौड़ी ना मत ले तो मांगला सन। देख तिलक मिली चाहे ना लड़की यही घर में रही हां हम बात कइले अच्छा हम देखते भाई ठीक है देखिए लेतई ठीक बा तो ठीक बा उनके जवान करे के बना करसन ठीक बा आज- चली अपना ससुरा मतलब ते जो के बाजी ससुरा जी के चीज है रे बाबू जो हां देख उठ के आज हम कहत रहनु कि कुछ हो जाई अपने अरे बात हम कहत रही कि हमारा बिना ना रह सकेली जैसे हमनी के फोन पर प्यार हो गइल बा ना हो गइल बा ना ई कैसे तू आगली पूछी हम ना घर से ना भाग के चले नहीं माई बाबू मैं कहत रहन जाना सबके भौजी और के जी शादी बियाह मत करता इनका बिना हम ना रह आई सकते होता तो ए जागुल हमनी के बनवाइबू का थाना में ना कोई ना बनी हम फोन लगा के माई भी कह देता नहीं के मैं मां की अपना ससुर हमरा के मत खोजिए सा मोबाइल में तू राजी बाबू हम राजी बानी सब बात जान गुल बाबू नु हां
हम जानते नहीं कि है कि मेरा छोड़ के भाग गए वे सब कुछ जानते हैं। अब सुनो ना, लगा छोड़ो ना, रुको लगाइए। तू राजी बाऊ नु? हाँ, मैं आए? राजी बन। जब राजी बाऊ तो पूछे क्या बा? खाली एक बार कह दे तेरा खोजिया जाना ना। ठीक है बा, कॉल कहे दे कह के मंदिर में भी रह ना अब तू चुप रह। ना रे भाई। हाँ माई बेरी बेरी क्या फोन कर तू सा मोबाइल हम ऐसे स्विच ऑफ कर देले बानी अपन। हम आ गई बानी अपने ससुराल। हमने आयो दादा खोज खबर मत करो सा। थाना पुलिस के बात करता ही चुप नतीजा। हाँ तो जब हम करे कोई ना तो हम कर लिया सा। जब हम राजी बनी नु आइयो के राजी बनी तो दूसरा कोई का करे। थाना पुलिस का जब हमने देखा तो हमारे से ले बात कर ले लें जी बोली। हेलो कौन लगाता नहीं? अरे ये सब देखी मेरारू भागल बिया। हम नहीं नु मरल है, हमार संपत्ति नहीं मरल, हमार बुद्धि नहीं मरल है, हमार सब चीज भागल नहीं नु। सब ठीक बा। देखी राउर लड़की आइल बिया, इज्जत से रहुआ आई। 2-4 घंटा में रहुआ आवे को 5 घंटा में तो आई। हम मंदिर में शादी करे जा रहल बनी। हाँ आशीर्वाद देवे के बताया आवाज कोई दो कले बा कट गइल। आजे लिया चलता खाने के घर में चल ना तू चलो ना अकेले और घर हम आवत है। लिया जे बुचिया। सुन सुन अरे सुन खूब गिल भी आया गिल हम जानते हैं काहे गिल। सुन ना देखले नु अरे भौजाई एक पीस भी हटाओ ये लेंगे जो अभी ने का मांग रहे बिया करके। हो रे बबुआ हमा तो डरे लागत रहला लेकिन बिया हीरो हिम्मत वाली के या गोई। हमार हिम्मत नहीं देखत अभी। जाते रे बबुआ एगो काम कर अभी ना आई तनी आओ तनी बहरी लेगो सामान लेके।